मिल गई मछरी तो बन गई जातारा आ लइका तो हमर विदेश का माता पतोहिए पर लगौले बानी आसारा ना ना मने कहे के मतलब लइका हमर विदेश का माला पैसा भेजेला तो पतोहिए के बैंक खाता में भेजेला खर्चा मांगम पतोहिया से काजन दी कि ना दी यही से कहली कि पतोहिए पर आसारा तो भैया भले हम मकई के लेढ़ा बानी तका मौगी हमर अमर पाली दिन भर चेमनी में ईटा ढोइले तो 500 रुपया कमाइले मौगी 2 घंटा केवाड़ी बन के कमाई तो 5000 मने पढ़ा लिखल बिया होशियार बिया कंप्यूटर चलावे ले या सिलाइयो सीख ले बिया हमरा से नीमन पैसा तो हमर मौगिए कमा ले हम बुझिले कि हमर बाबू माई हमर मौगिए ही बाप महतारी के तबियत तनिको खराब हो जाई तो चौराहा में गोली कीने ना जाइले मौगी के कपार लागी दुखाए नवरत्न तेल कीने घामा में चल जाइले आ उ तेल लगा के मेहरारू 7 दिन बोका खानी बसात रही मौगी के ये से मानी ले मेरा हमर बाप मर जाई तो कितना हमर बाप भेटाई टोला के बूढ़ऊ जमा हो जाई लोग कहलो कि बबुआ मत रो चुप रह जाए दे तोरा बापे नु मर गई समझिए कि ये हमरा से तोरा बाप हमनी के बानी जा नकली पैसा नानू देता रलो ना असलिए है माई मर जाए तो टोला के बुढ़िया कही कि बबुआ मत रोवा चुप रह जाए दा तेरा माइये नु मर गई समझिए कि ये हमारा से तोरा माई हमनी के बानी जा आ मौगी मर जाए तो केहू ना आई कहे कि बबुआ चुपा जाइए हमारा से तोरा मौगी हम ही बानी यही से हम मौगी के बेसी मानी ले ऐसे हमरा तो कोनो चीज के कमी नहीं है भगवान जौन देले बाड़े तौन बढ़िया देले बाड़े नौकर चाकर धन दौलत 150 बीघा जमीन हमर चढ़े खातरा बुलेट मोटरसाइकिल तमकुही रोड के चीनी मिल हमर बाबूजी के नाम पर नरकटियागंज शुगर मिल हमरा नाम पर बाबूजी के पॉकेट से 10,000 रुपया गिर जला तो अस्कत से ना उठावेला गांव में जब भी पंचायती होई जब ले उ पंचायती में हम ना जाइने पंचायतीए ना फरियाले आ जौना पंचायती में हम पहुंच जाइले बिना पिटोइले अइबो ना करिले ए मेरा सब कुछ खत्म ए मेरा के पीरियड में हमनी के बापे पुते भीख मांग के खाता नहीं जा बाबूजी गोरखपुर में रिक्शा घींचेलन आ हम काबाड़ खाना में बोतल गोटाइले का कहीं भैया देखी ना बात ऐसा में देखी तो है दे फर्स्ट क्लास का सोचता नहीं कि अपना एरिया में नाच आइल बा तनी चल के नाच बजा देख लहल जाओ यार के कॉले रहनी कि ये यार आज अपना गांव में बाराती आवता आ वो में नाच बाटे चली चल के देख लवल जाई का जाने साला यारवा हमारे आगे आगे भाग नहीं गइल बा का बोलावता नहीं यार के ए यार यार अरे कौन सरवा चिल्लाता रे हे महाराज सारवा नानू यारवा अच्छा यार हनी हां बार महाराज रुकिया होतनी आई संद पर आई महाराज ओई मेरे से कहतनी महाराज कहा गई नहीं अरे हेलो यार ए हेलो यार तब कहीं ना समाचार ना रुक जाई बट महाराज हमारा हाथों पकड़ के कहां घुसावतनी हे महाराज जब यार हर आदमी बानी रौवा हाथवा घुसावतानी हम तब कथी साला भांटा तीउना खात खात ढोंडी में खजुली ध लेले बा खजू आवतानी कि रौवा हाथवा घुसावतानी महाराज गजब आदमी मानी अरे महाराज तो हमरे हाथवा से खजुआम का जा ए रौवा हाथ रह काइया बाग महाराज ए बड़ा लरम हाथ रखले बानी ए यार हई रात के समय में हई सांप झाड़ झूर के पाउडर क्रीम लगा के हई पवन सिंह बन के कहां निकलल बानी महाराज चली नहीं अपना गांव में नाची आइल बा
अच्छा ऊ बारातों में बारात में नाच आइल बा। अच्छा चलल जाओ नाच देखे। हाँ यही से तो हम रहुआ के बोलावी हनी कि चली तो लोका छिपा के तन मनी नस्तो मार लवल जई सवेरे जाई जई तो कैसा। ए यार हां गलती गलती ना नु कर मुंह जाके हे मार गजबादी मानी हो जा का करे के बा महाराज हमनी के मार पीट करे के बा। रहुए चाल रहन बहुत खराब हो से बता देतनी। ए इतना चाल रहन हमर खराब बा। तब महाराज माने का करे के बा, वो जग मारा पीटी थोरो करे के बा। जाई जाई मजा से नाच देखल जाई, अपने अपना घरे चली आवल जाई। रुकी यार आओ तनी घर से। तैयार होके आई जल्दी आई महाराज। वही बेर से न तो नाचो बिचिल जाई हो दे। यार भाई अपन माई के बकासवा में कथी धइले बा, जरूर कुछ धइले होई। ए तनी साथ में होखी ना यार। नहीं बुझा का भाई का भइल। अच्छा ये बताइए हमर माई के बक्सा हटे। ए महाराज हमर बुझाल कि रहुआ बाबू के गांव नहरिया बकासवा छूट गइल बा का। महाराज अच्छा जाए दी यार। ए यार हां यार काथी लगौनी महाराज, रंडी खानी महके लगनी जी। अरे महाराज हम कुछ लगाई त पीला खानी कथी से उले बानी। ओहो माने बता दो त का हो जाई। अरे महाराज सेंट लगाउले बानी से हां सेंट। ए यार हां कहीं हमहु खिचड़िए के नहाइल हली। बड़ी फुहरा बानी हमरो देहिया बोकाहिने महकता। तनिका दिन हमहु सेंटवा मार ली। आई इतना महंगा दाम के सेंट रउआ के देती हम लगावे खातिर। ए गजब आदमी बानी रो। यार के यार मदद ना करी त के करी महाराज। दिन तनिका मारी महाराज हम। अच्छा ली लगाई हम लेकिन ले हिसाबे से लगायो। हां हमारे दिन तन के लगायो तनी सक लगाए भाव दिन है। नटी ओरा जाई। मानी महाराज देखबा साला कितना होशियार बाटे। खूंखी के दवाई के शीशी में सेंट कसले बा। ए यार हां यार महाराज आगो पछो कथी भरले बानी महाराज रुए। सेंट आगे पीछे मारल जला हट महाराज। ए महाराज जा तनी जा नाच देखे। हां लोग के बीच में बैठ जाई। अच्छा अब बैठ के जे पाद जे देनी जा बड़ा इज्जत जाई महाराज। ऐसे नु सेंटवा मरनी जे पादियो दहल जाई त सेंट आहिने महकी। अच्छा चली चल जाओ। चल आई यार नती नस्तो न मिली। ए यार हां यार ए केने और नाचवा बाजी था हमारे। अरे महाराज बारात में नाच आवता काने खेतानी होतानी में होई। आई चली जल्दी चला जाओ महाराज। दीदी हाँ भाभी बोल ना नाच बिना देखे हमने को नाच हाँ हवा के बिहार के यूपी बिहार के डीजे बिहार के नाच बा। हाँ दीदी काथी हम सुनले बानी ना। हाँ उना चम बड़ी निमन लो अंडा बा। हां एगो केड़ा निहा जोकर बा सब नचनिवा के सार ह। हां चला गो देखल जी। ए यार हां यार ए आई महाराज चली ना यार। हां यार ए महाराज हई देखी त कितना निमन मौगा बाड़ा सर। हट महाराज पिटवाई में कारे हुए। हई मौगा थोड़ी हलसन। अरे महाराज लड़की हली सन नाच देखे आइल बड़ी सन। महाराज ई लड़की हलस। हां महाराज साला कठ मौगा खानी लौकता रसन। बारात में कैसे नाच देखे आ गइल बड़ा सन महाराज। तो याद हसन ना महाराज गजब आदमी बानी। अखिया जाके तोप न दियो कनी के महाराज गो। ए यार अब बोली हमर तो मोबाइले घरे छूट गइल बा। मोबाइल। हां और मोबाइल का है बोली ना महाराज। मोबाइल ले बानी। हां ए महाराज तनी एक फोटो खींच न ली छौड़ी कुल के। गांव के लोग देखी नु मारे लगिए सन। देखी तब नु हमरा यारे होके खींची न महाराज सन देबा। अच्छा ठीक बा खींचा था नहीं यार। खींची यार आई कोनो दिक्कत होई त रहुए सल्टे। ए महाराज इंस्टाग्राम में डालल जाई तनी जल्दी आई न खींची न तनी सन मोबाइल मिलल बा। हां महाराज चारों ओर देखत रही रुए। हां खींची ए रुकी का भई पीला लड़ता का होने महाराज। भाग महाराज
तो पीलवा का थोड़ी जानकारी बाकी फोटो खींचता नहीं सर तेरी को तो पीला महाराज घींची घींची यार घींची घींची